गौरात्मशरीरकायै कर्पूरगौरात्मशरीरकाय दामिल्लकायै च जटाधराय नमः शिवायै च नमः शिवाय कस्तूरिका कुङ्कुमचर्चितायै चिताराजपुञ्जविचर्चिताय कृतस्मरायै विकृतस्मराय नमः शिवायै च नमः शिवाय जलत्कणकङ्कणनुपूरयायै पादाब्जराजात्पनिपूराय हिमाङ्गदायै भुजगङ्गदाय नमः शिवायै च नमः शिवाय विशालनीलोत्पललोचनायै विकासिपङ्केरुहलोचनाय समक्षनायै विषमेक्षणाय नमः शिवायै च नमः शिवाय मन्दारमाला कलितालकायै कपालमालाङ्कितकन्दराय दिव्याम्बरायै च दिगम्बराय नमः शिवायै च नमः शिवाय अम्बोदरा श्यामलकुन्तलायै ताटिप्रभाताम्रजटाधराय निरीश्वरायै च निखिलेश्वराय नमः शिवायै च नमः शिवाय प्रपञ्चसृष्टिन्मुखलास्यकायै समस्तसंवारकताण्डवाय जगज्जनन्याय जगदेकपित्रे नमः शिवायै च नमः शिवाय प्रदीप्तरत्नोज्ज्वलकुण्डलायै स्फुरन्महापन्नगभूषणाय शिवान्वितायै च शिवान्विताय नमः शिवायै च नमः शिवाय एतत् पठेदष्टकमिष्टदम्यो भक्तस्य मानो भुवि दीर्घजीवी प्राप्नोति सौभाग्यमनन्तकालं भूयात् सदा च समस्तसिद्धिः. Please like and subscribe my channel.